एक ठो दोहा हवय, गुरु गोविंद दोउ खड़े काके लागू पाए, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताए। संगवारी हो, का हे ना, मोर पिक्चर ना संगवारी हो, 7 जुलाई के आवत हे, बहुत जबरदस्त, एकदम रहस्य और रोमांच से भरे हुए हवय, तो देखे ला जरूर आओ, जरूर मजा आही आप मन ला। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश। तो संगवारी हो, 7 जुलाई के एक फिल्म आथे, जेकर चर्चा जोरों शोरों से चलत हे। काबर नहीं चलही? काबर कि वो फिल्म ही अइसने हे कि वो फिल्म हा सब कहानी से एकदम हट के नवा, यूनिक हे। और बनवैया जो वो फिल्म बनाए हे, जेन वो फिल्म ला डायरेक्शन करे, जेन वो फिल्म ला प्रोड्यूस करे, वहू हा संघर्ष के कहानी ला अपन बयां करत हे और कहीं ना कहीं संघर्ष करके एक फिल्म लेके आत हे, जेकर नाम वो फिल्म के एक्टर, डायरेक्टर और प्रोड्यूसर वही सब ला बताही। और का कुछ खास हे एकदम नवा, ओला भी आप मन ला अभी बताबो। तो चलो मिलथन हमार मेहमान के साथ। तो हमार साथ में हे आनंद मानिकपुरी जी, the ADM production और the ADM show के ओनर, और साथ में तुषार भाई हे। और कहीं बैक साइड से वो हा कहीं ना कहीं कैमरा, एडिटिंग, सबो चीज ला देखथे। तो आप दोनों झन के बहुत बहुत स्वागत हे। सबसे पहली तोर बहुत बहुत धन्यवाद हे, जम्मो दर्शक मन के बहुत बहुत धन्यवाद, जय जोहार। और तोर विशेषकर धन्यवाद इतना अच्छा इंट्रोडक्शन दे बर, बहुत बहुत धन्यवाद। बस कोशिश करें भैया कि जो आपके काम हे, जो बूता हे आपके, ओला थोड़ा से बताए कोशिश करें। वैसे मैं जब बताना चाहूँ तो बहुत सारा बात हे जेला मैं खुदे नहीं बता पाऊँ, तो येला हमन फिल्म के माध्यम से देखबो कि आपके काम कतका बेहतर होहे और जेन प्रयास करे हो वो बिल्कुल सफल होही। तो यही सिलसिला चालू करथन। फिल्म में का कुछ खास हे जेकर अभी चर्चा जोरों शोरों से हे और फिल्म कब आवत हे ओकर बारे में विस्तार से आप मन बताते हैं। सबसे पहले तो ये बता देता हूँ कि फिल्म हा 7 जुलाई 2023 के आने वाला हवय और फिल्म के टाइटल हवय सरई। कहानी एकदम यूनिक हवय, अलग हवय, हट के हवय। कहानी में रहस्य हवय, रोमांच हवय, कॉमेडी हवय। कॉमेडी तो हमर स्टाइल हे, तो कॉमेडी तो रहिबे करही। और साथ में ओमा थोड़ा कन हॉरर भी हवय। तो ओमा पारिवारिक कहानी भी हे और ओमा एक रहस्य के इनपुट भी हवय, जेला देख के बहुत अच्छा लगही दर्शक मन ला, मतलब मजा आ जाही, इतना गारंटी मैं दे सकत हूँ। क्या बात है। तो बिल्कुल ये सबो चीज हा आप मन ला एक कॉम्बिनेशन में मिलही सरई में। लेकिन हमन हा ये जानना चाहबो, सबसे पहली लोगन के दिमाग में हे फिल्म के टाइटल के। तो सरई के बारे में थोड़ा बताते हो, सरई आखिर का चीज हे या सस्पेंस होही तो फिल्म ला कैसे टाइप के देखे बर मिलही, नाम के साथ में फिल्म के कैसे मैच हो? दरअसल जब ये टाइटल सरई हमन रखेन ना, तो ये हमन शूटिंग के बाद रखे हन। एकर थोड़ा अच्छा कॉमेडी हे एकर, कि जब हम पिक्चर शुरू कर रहे हैं ना, तब पिक्चर के टाइटल नहीं रखाए रहिस हे। जब शूटिंग करत रहे ना, तब अपन आसपास में जब हमन कलाकार इकट्ठा होएन, तो हमन कहेन, "यार, पिक्चर के नाम का होना चाहिए?" तो कोनो कुछ कहिस, कोनो कुछ कहिस, लेकिन एक चीज सबके दिमाग में रहिस कि यार, ये जो सरई शब्द है ना, ये पिक्चर में बहुत खास है, पूरा रहस्य ये सरई से जुड़े हुए है, तो क्यों ना सरई रखे जाए। तेकर सेती नाम पिक्चर के पड़ गे सरई। अब सरई के अगर अभी मतलब बता दूँ ना, तो पिक्चर के मजा खतम हो जाही। तो पिक्चर के अगर टाइटल के मतलब जानना है, तो पिक्चर ला देखे ला पड़ही, वही में रहस्य हवय। बिल्कुल। अच्छा, हमन ये फिल्म में देखत हन, कलाकार के बात करी तो कलाकार मन भी, जिन मन हा एडीएम शो के साथ में जुड़े हुए हैं या फिर अउ कोई नया है जिन फर्स्ट टाइम आपके फिल्म से माध्यम से जुड़िस हे, तो कलाकार के बारे में आप मन कैसे सोचे कि ये फिल्म में ऐसे ऐसे कलाकार होना चाहिए? चूंकि ये मोर पहला प्रोजेक्ट है, the ADM show, ADM production से पहला प्रोजेक्ट है, मैं ये चाहत रहे कि मैं अपन जिकर कर मैं काम कर डारे हूँ, जिमन मोर कर काम कर डारे हूँ, मैं चाहत रहे कि वो सब मन ला साथ में ले करके वही टीम के साथ में मैं पहला प्रोजेक्ट कराऊँ। और दूसर कारण ये भी रहिस हे कि हमर संसाधन बहुत सीमित रहिस हे, फंड बहुत सीमित रहिस हे, तो एक वो भी कारण है कि हमन आपस में करबो, मिलजुल के करबो, ये एक उद्देश्य रहिस हे। तेकर सेती मैं कहें कि पहला प्रोजेक्ट ला आपस में मिल के करथन, तो हमर जो आसपास के जो भी कलाकार एडीएम शो के, उमन से कांटेक्ट करें, अच्छा सपोर्ट मिलिस सबके, अब बहुत अच्छा काम करे सबके। अच्छा तुषार भाई, आपसे जानना चाहूँ। जी भैया। ये फिल्म में कैसे टाइप के आप मन हा तैयारी करे हो, एक फिल्म बनाना है करके जब आनंद भैया के साथ में आपकी चर्चा होइस होही, तो फिल्म बनाना है तो फिर कैमरा के पे कैसे ध्यान देना है, शॉट कैसे लेना है, है ना, पैसे मैनेजमेंट कैसे करना है, ओकर बारे में आप बताते, काबर कि फिल्म में आप कैमरा चलाए हो, तो बताते। है। तो कैमरा मतलब डीओपी के डिपार्टमेंट तो पूरा मोर रहिसे ओमा। जी। ठीक है, तो शुरुआत में जब चालू करेन ना, तब देखत रहेन कि कैसे, मतलब पिक्चर देख देख के सीखत रहेन हमन कि का होना चाहिए, कैसे होथे। जी, जी। फिर भैया भी कुछ जानकारी देवय, शॉट मन ला बतावय कि ऐसे होना चाहिए, ये वाला ऐसे होना चाहिए। तो वो शुरू में मतलब एक आध दू शूट में वो थोड़ा फिनिश हो गए, तहाले खुद से करे लग गए, तहाले वही चीज चलते रहिस। अच्छा, आप मन वीडियो भी बनात हो, तो शुरुआत से वीडियो ला भी बहुत सारा फुटेज मन ऐसे लेके आत हो, कहीं ना कहीं अलग-अलग अंदाज में कुछ फुटेज ऐसे जोड़ना है या सस्पेंस क्रिएट करना है, तो वो कहीं ना कहीं अनुभव भी आप मन ला काम आइस फिल्म में। हाँ, अब देखो, एडीएम शो में करीब 4 साल हो गए शायद। 4-5 साल। 4-5 साल हो गए हैं। तो वो कैमरा ही यूज करत हन, मतलब शॉट लेना है, दिन रात ये कैमरा में ही। दिन रात मतलब वही में चलत है, तो अपने आप ना वो एला ऐसे लेबो तो अच्छा लगही। ठीक है, वैसे अकेला मोरे बस नो है, ऐसे समझ ले। जतका झन हमन टीम में हमन ना, सब कोई, मतलब सब कोई अपन तरीके से बताथे कि एला ना, ये करबो ना भैया तो ज्यादा अच्छा लगही। ठीक है, हमर भैया के शूटिंग भी में कहीं ना कहीं सबके सजेशन हाँ। सबके, छोटे छोटे काम आथे। हमर शूटिंग में खास बात यही रहिस हे कि हमन ना, मैं ह कोनो ला रोके टोके नहीं हूँ कि मतलब मैं ह डायरेक्टर हूँ तो मैं बस बोलूँ तुमन झन बोलो, ऐसा नहीं रहिस हे। मैं सबके सजेशन ला welcome करौं। मैं सब कर पूछौं, कैसे यार, एमा कैसे करना है, कैसे यार, एमा कैसे करना है। तो सजेशंस मिलत जावय, तो कोकरो अच्छा सजेशंस रहे, तो ओला हमन टीम के साथ चर्चा करके फिर अपन हाँ, ओला अप्लाई कर देवन। तो एक मिलजुल के एक अच्छा आउटपुट निकले हवय। बिल्कुल। लोगन मन के दिमाग में ये भी होही कि आनंद मानिकपुरी ह कॉमेडी शो चैनल चलाथे, है ना, और लगातार कॉमेडी करते आथे, तो का ये फिल्म में ओला कॉमेडी देखे बर मिलही कि अलग जॉनर में काम करत हो आप? कैसे कहानी है, अगर बताना चाहो थोड़ा? कहानी के बारे में थोड़ा मैं बता देता हूँ। कहानी एक यूट्यूबर के है, जेन मैं बने हवं, और वो कैरेक्टर के नाम आनंद हवय, जेन यूट्यूबर है। यूट्यूबर मतलब एक व्लॉगर है, घूम घूम के वीडियो बनाथे, जो कि आज के परिवेश में अधिकतर लड़का, गांव के लड़का, शहर के लड़का मन सब यूट्यूब करना चाहथे और इस टाइप के जो भी करियर हवय, जो लीक से हट के है, वो करियर में बनाना चाहथे, कुछ अलग नाम करना चाहथे, कुछ बड़े करना चाहथे। तो वो भी एक ऐसे कैरेक्टर है जो कुछ बड़े करना चाहथे। तो वो जो कैरेक्टर रहिस हे, वो मोर दिल के बहुत करीब रहिस हे। जब मैं कहानी लिखेंव ना, तो वो कहानी में ऑटोमेटिक कंटेंट आवत गइस। एकर सेती, काबर कि वो चीज ला मैं खुद फील करे हूँ, मोर आसपास के यूट्यूबर मन करा मैं देखे हूँ कि उंकर कर ऐसे ऐसे होथे, मोर कर ऐसे ऐसे होथे, तो वो चीज ला मैं कहानी में लिखत गया। तो वो जो एक यूट्यूबर है, वो हा शांत है, गंभीर है, करियर के मामला में ओला कुछ करना हवय, तो वो वही भाव जो है मैं लेके आया हूँ। कहीं ना कहीं वो कैरेक्टर है। एक यूट्यूबर संघर्ष करते हुए वीडियो भी बनाना है। हाँ, और घर पर अपन जिंदगी। हाँ, घर में ओकर बड़े भैया हवय, है ना, ओकरो उम्मीद हे, ओकर बड़े भैया के भी बहुत उम्मीद हे ओकर से। ट्रेलर में देखे हो, थोड़ा कन हवय क्लिपिंग। तो ये चीज लेते हुए ओकर कैरेक्टर वैसे रखना रहिस हे, जेन ह गंभीर तो होवय, साथ ही साथ वह बाकी चीजों के बारे में भी अच्छा से सोच सके। तो सिर्फ कॉमेडी तक सीमित नहीं है मोर कैरेक्टर हा पिक्चर में, बहुत अलग टाइप के करे हवं। दर्शक मन देखिहा तो आप मन ला जरूर पसंद आही। अच्छा, हर फिल्म में एक खूंखार विलन होथे, मार धाड़ होथे, ऐसे कुछ आप मन ये फिल्म में, हाँ, दर्शक मन देखे बर मिलही? हाँ, ये बहुत अच्छा सवाल पूछे है, काबर कि ट्रेलर में जब देखथन ना, तो ऐसे कुछ दिखाई नहीं देवत है ट्रेलर में कि कौन है, का है, सिर्फ एक रहस्य हवय। तो मैं एला रहस्य तक ही सीमित रखना चाहत हूँ कि एला पिक्चर में आप मन देखा, तब आप मन ला जरूर खूंखार विलन दिखही होवे। ओमा दिखही कि नहीं दिखही, वो पिक्चर में जरूर पता चल जाही। जी। अच्छा, हम बात करी हीरोइन के बारे में। हर फिल्म में हीरोइन, जैसे हीरोइन अच्छा एक्टिंग करत हे, जेला देखे बर जाना है, तो ये फिल्म में हीरोइन के बारे में बताते हो आप मन। हाँ, हमर जो हीरोइन है वो है अनीता बरेठ। ओला आप मन एडीएम शो के दर्शक मन बहुत अच्छे तरीके से जानत हवय, एडीएम प्रोडक्शन के दर्शक मन अच्छी तरीके से जानत हवय। वो कोचई पान ओकर जब गाना हिट करिस हे, तब पूरा छत्तीसगढ़ में छा गे रहिस हे। और आप मन ला बताते हुए मोला ये हर्ष होवत हे कि अनीता जो है, ओकर करियर के शुरुआत हमर एडीएम शो से ही हो हे। बहुत अच्छा आर्टिस्ट हवय, बहुत अच्छा एक्टिंग करथे। एक धीरे धीरे ओकर जब एडीएम शो से कर, ओहू ला 5 से 6 साल हो गए जुड़े हुए हमर तरफ। एक्टिंग में निखार आत गए हे ओकरो, और ये पिक्चर में देखा तो ओकरो एक अलग ही रूप नजर आही आप मन ला। अउ बाकी कैरेक्टर के अगर बात करी तो जैसे मिथुन के बात करी तो मिथुन के कैसना है, कॉमेडी तो दिखत हे, ओकर अलावा अउ कुछ अउ कैरेक्टर में है कि मिथुन ही बन के धमाल कुछ मचाने वाला है? ओ हा, मिथुन तो अतरंगी आदमी है। अतरंगी। तो मैं ह ओकर स्टाइल ला खत्म नहीं करे हूँ। जे दर्शक जेन वजह से ओला पसंद करथे, मैं कोशिश करे हूँ कि वही हा पिक्चर में भी दिखे, साथ में ओकर संग में अउ इम्प्रूव कर दिए हैं। जी, जी। तो जेन यूट्यूब में दिखथे, ओकर से अउ ज्यादा अच्छा दिखही। हटके दिखही मिथुन के, नवा अंदाज में दिखही। नवा अंदाज में दिखही। एक चीज और बताना चाहता हूँ कि सब आर्टिस्ट मन बहुत मेहनत तो करे ही है। अपन लगन से काम करे हवय। कोनो कम, कोनो ज्यादा ऐसे नहीं है, सब कोनो अपन 100% दिए है। और जो बैक आर्टिस्ट तो सामने में दिखथे, जो बैक सपोर्ट है, बैक सपोर्ट हमन के बारे में चीज बताना चाहता हूँ कि हम मतलब बैक सपोर्ट के लिए हमन कोई एक्स्ट्रा आदमी नहीं रखे रहे। ये बहुत खास बात है हमर पिक्चर के संगवारी हो कि हम ही मन ड्राइवर रहन, हम ही मन स्पॉट बॉय रहन, हम ही मन खाना बनवैया, खाना परसोइया, मतलब सब मिलजुल के करे हन। हमर में कोनो ये नहीं रहिस हे कि ये काम करना है, छाता ओढ़ाना है, ये नहीं। जेकर जो हाथ सेल्फ सर्विस बोलते हैं। सेल्फ सर्विस, जैसे जंगल में शूटिंग रहिस हे, जंगल में जब शूटिंग रहिस हे ना, तो सामान मन ल अंदर ले जाना रहे, तो हमर में कोनो ये नहीं कहे कि वो धरी, ये धरी। जेला जेन सामान दिखे ना, चलो पकड़ो, निकल चलो अंदर। तो इस तरीके से रहिस हे। और अब मन देखा, बहुत मेहनत लगे है, लगभग 8-10 महीना के मेहनत है। वो मेहनत ला अच्छा, ये फिल्म के एक गीत है जेन ह वायरल चलत हवय, ओकर बारे में आपके का कहना है? सुनील सर तो है ही है कमाल के छत्तीसगढ़ में, ओकर गीत वायरल होथे, ओकर बारे में कैसे बताते, कैसे? और अच्छा, वो गीत मतलब लिखे कौन है, ओकर बारे में थोड़ा गीत संगीत के बारे में। वो गीत की भी एक कहानी हवय। जी। मैं तोला नहीं छोड़ा, वो किरिया खवा ले तोला नहीं छोड़ा। जी। दरअसल ये गाना ला लिखे और कंपोज करे है भाई राहुल डडसेना। जी। राहुल डडसेना जो है एडीएम प्रोडक्शन से बहुत पहले से जुड़े हुए हैं। जी। वो हमर कई ठन गाना, जब मैं ओला बोला कि इस टाइप के गाना मोला चाहिए राहुल भाई करके, बहुत सारा गाना बनाए हैं। अब ये गाना ला हमन एडीएम प्रोडक्शन में डालबो करके हमन एला बनवाए रहे। दरअसल कहानी एकर पीछे है। लेकिन ये लगभग साल भर हो गया गाना बने हुए, एक साल से बने रखाए रहिसे, करबो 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 करके एडीएम प्रोडक्शंस में डालबो करके, लेकिन वही बीच में ये पिक्चर, हाँ, वो किस्मत में लिखाए रहिस वो गाना के पिक्चर में ही। बीच में पिक्चर के प्लानिंग हो गए, प्लानिंग होइस ना, तो हम गाना के जब प्लानिंग होइस ना, तो राहुल भाई के दू तीन गाना रहिस मोर तरफ, तो दोनों तीनों गाना मोर बहुत पसंद आइस। मैं कहें यार यही गाना रखते। तो फिर सुनील भैया से गवाए तो कर रिजल्ट अच्छा है। रिजल्ट अच्छा आ गया। दूसरइया गाना अभी आगे कि आने वाले, कब आने वाले हैं? एक गाना वो आए है, जो सोनी जी है गाए हैं। जी। अच्छा, वो आपके होम प्रोडक्शन चैनल में आते हैं? हाँ, एडीएम शो में ही आवत है सब, हाँ। एडीएम शो में तो एडीएम शो में, एडीएम शो में डाले हैं। जी। हाँ। तो वो सेकंड गाना बेचे, और दर्शक मन के प्यार ओहू गाना ल मिलत हे, अच्छा लगथे। अच्छा, हमन ये भी सुने हन कि आप मन हा जैसे बताए हो और सुने भी हन, ये फिल्म मतलब बनाए बर अलग से कोई प्रोड्यूसर नहीं है और कहीं ना कहीं ये जितना दिन के आपकी जर्नी है, संघर्ष है, वो यहाँ वहाँ से इकट्ठा करके आप एक मेहनत की जो कमाई के जो पैसा है, वो ला लगा के आप मन पहली आपके सपना के फिल्म लेके आत हो, तो हाँ। जर्नी थोड़ा बताओ। ये सही बात है कि मैं हा अपन पूरा कमाई ला पिक्चर में लगा दिया हूँ। और ओकर पीछे भी एक कहानी है छोटे से, वो चीज़ मैं बताना चाहता हूँ, दर्शक मन भी बताना चाहता हूँ कि होइस का है कि जब मैं पिक्चर शुरुआत करना चाहे हूँ, हालांकि पिक्चर के प्लानिंग में 3-4 साल पहले के रहिस हे, जब यूट्यूब स्टार्ट करें तो अच्छा रिस्पांस मिलिस ना, तो मोला कहानी लिखे के शौक है, तो अच्छा अच्छा कहानी लिखत गया ना, तो मैं सोचा कि पिक्चर बनाहूँ तो मजा आही एमा, बड़े प्रोडक्शन में जाना चाहिए करके। तो पिक्चर के कहानी में वगैरह लिख के मैं हा प्रोड्यूसर खोजे। जी। प्रोड्यूसर मन शुरू में तो हाँ कही देवे, लेकिन जब एन वक्त में मैं जब कहूँ कि अब शूटिंग शुरू करत हूँ, तो वही प्रोड्यूसर मन जो है, वो मन पीछे हट जावे, कहीं ना कहीं कुछ भी कारण रहिस होही, तो ओकर वजह से पीछे हट जावे। तो मैं सोचे कि यार पीछे हट जावा, तो ऐसे में तो मोर प्रोजेक्ट पूरा ही नहीं हो पाही। तो मैं सोचे कि नहीं, ठीक है, मैं अपन खुद के, अपन सामर्थ्य से बनाहूँ, ऐसे करके मैं, चलो शुरू करते हैं। समय लगे, पर यस। तो एक साल रुके मैं हा, थोड़ा बहुत पैसा इकट्ठा करें, ओकरा शुरू करें, ओकर बाद फिर का है, चलते चलत गए, चलते चलत गए, वो 8 से 10 महीना ओकरे सेती लगी कि पैसा फिर इकट्ठा करो, फिर शूटिंग करो, पैसा फिर इकट्ठा करो, फिर शूटिंग करो। तो दूसर कोनो के जैसे उम्मीद करबे ना, तो ओमा का है, समय लगथे। समय लगे, बिल्कुल। और अपन पास जो अपन संसाधन हो गए, तो हाँ। फिर कभी भी तड़फड़ कर सकते हैं। और ऐसे है ना कि अपन संसाधन में करबे ना, तो अपन कंट्रोल रखते हैं, बिल्कुल। है ना? तो वही ध्यान में रखते हुए मैं कहें कि मैं खुद बनाऊँ, ऐसे करके मैं झोंक दिए हूँ पूरा ताकत में। तो बिल्कुल आप मन ला ये फिल्म देखना है, काबर कि ऐसे टाइप के एक कलाकार मन है, जिन मन ह नवा है, जेला आप मन के प्रोत्साहन की जरूरत है। जैसे हर बार आप मन देखो कि ये नवा कलाकार मन ला मौका दो, नवा मन आना चाहिए करके, तो बिल्कुल नवा का है, यूट्यूब की दुनिया में तो है ही छे मन, लेकिन जब फिल्म के माध्यम से आप मन ला मनोरंजन करे बर आते हैं, तो बिल्कुल सपोर्ट की बहुत ज़्यादा आवश्यकता है। अच्छा, ये फिल्म के बारे में हमें जानो, शूटिंग कहाँ कहाँ करी? गढ़ कलेवा के पूरा अच्छा, आनंद भाई, हमन ये जानना चाहबो, ये फिल्म की शूटिंग कहाँ कहाँ होइस हे और कैसे टाइप के आपने शूट करे हो, थोड़ा सा बताओ। एकरो पीछे एक ठो कहानी है। जी। वो कहानी मतलब ऐसे है, हर चीज के कहानी हावय। मैं अपन दर्शक मन ला हर वो कहानी से रूबरू कराना चाहत हूँ, जेकर से ये काम हमारा आगे बढ़े। जब मैं स्क्रिप्ट लिखना शुरू करे हूँ, तब मोर दिमाग में क्लियर रहिस हे कि एला मैं है ना, सीमित संसाधन में बनाना हवय, अपन आर्टिस्ट के बीच में बनाना हवय और कम पैसा में बनाना हवय, क्योंकि पैसा वैसा ज़्यादा है नहीं, सीमित संसाधन हवय। तो लोकेशन ला कैसे रखे जाए? लोकेशन ला ऐसे रखे जाए जहाँ हम आसानी से पहुँच सकी। तो मैं का करे हूँ, जब स्क्रिप्ट लिखे तभे मोर दिमाग में क्लियर रहिस हे कि हाँ, बिलासपुर में ही करहूँ और बिलासपुर के आसपास में करहूँ, ताकि ज़्यादा ट्रेवलिंग के खर्चा मत पड़े, ज़्यादा खाना वाना के जो होथे ना, बाहर में जाबो तो होटल वोटल स्टे, वो सब के खर्चा मत पड़े, क्योंकि बिलासपुर के आसपास के एरिया छान मारे में है। सिटी के जो भी सीन है बिलासपुर के हवय, और बिलासपुर के पास में एक ठो गाँव हवय हरदी टोना करके, वहाँ के सीन हवय, वो भी 15-20 किलोमीटर हवय। और जो जंगल की शूटिंग है वो कोटा जंगल की है, बहुत बहुत बेहतरीन जंगल है और घना जंगल है, तो वहाँ के जंगल की शूटिंग है, तो सब आसपास के ही लोकेशन में होगे। अच्छा, ये फिल्म 7 जुलाई के तो आतेच हे। कहाँ कहाँ लगत हे, कौन कौन से सिनेमा हॉल में लगत हे, अगर हम थोड़ा हाँ, सिनेमा हॉल तो ऐसे है कि मेजर सिटी में तो लगबे करही कि बिलासपुर, रायपुर, दुर्ग, भिलाई और कवर्धा और कांकेर और खरसिया वगैरह, बाकी जो कोरबा वगैरह। कोरबा वगैरह, ये तो मेजर सिटी में लगबे करही। लेकिन जो सिंगल थिएटर्स जहाँ जहाँ हवय, ओकर जो लिस्ट है ना, वो कुछ दिन में हमन क्लियर करके ना यूट्यूब चैनल में और फेसबुक के पेज में हमन डाल देबो, और तुहूँ ल दे देबो तो तुहूँ शेयर करके बता देबो। बिल्कुल, बिल्कुल। तो आप मन ह बने रहिहो संगवारी हो, लगातार अपडेट मन आते रही, इंस्टाग्राम में हो, यूट्यूब में हो, फेसबुक में हो, सीजी नरेश के सबो प्लेटफॉर्म में आपला सरई फिल्म के अपडेट लगातार मिलते रही। अच्छा आनंद भाई, एक चीज हमन देखे है ना, आपके फिल्म के पोस्टर के लॉन्चिंग रहिस हे। अभी का होगे, ट्रेंड बन गए है कि हम बड़े होटल में करबो, फिल्म के पोस्टर विमोचन करबो, मुहूर्त करबो, अच्छा एकदम ताम झाम से करबो, है ना? तो ऐसे टाइप के बहुत सारा सबके ख्याल रहिथे, एक सपना रहिथे, लेकिन आप मन हा ओला पर्सनली घर में माता पिता के आशीर्वाद लेके आप मन हा मुहूर्त करे हो, तो एकर पीछे का कहानी है, कैसे सोचे हो आप? एक ठो दोहा हवय, गुरु गोविंद दोउ खड़े काके लागू पाए, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताए। एकर मतलब ये है कि अगर भगवान और गुरु खड़े हैं साथ में, तो काकर पाँव पहली पड़बे? तो गुरु के पाँव पहली पड़बे, काबर कि वही गुरु है भगवान के बारे में बताए। तो मोर जिंदगी में जो मोर गुरु हवय, शुरू और आखिरी गुरु जो मैं बोलता हूँ, मैं अपन माता पिता ला ही मानता हूँ। और मोर शुरू से दिमाग में ये रहिस कि जब भी मैं कुछ बड़े काम करूँ, कुछ अच्छा काम करूँ, ओकर शुरुआत ला मैं माता पिता के हाथ से ही करवाहूँ। एकर सेती मैं पोस्टर के रिलीज ला ना घर में माता पिता के आशीर्वाद से ही ओकरे हाथ से मैं करवाए हूँ। मतलब बहुत अच्छा लगिस, मोर अम्मा बाबूजी भी बहुत अच्छा लगिस ये चीज़ है। मतलब घर परिवार के आशीर्वाद, माता पिता के आशीर्वाद और पूरा एक टीम एक साथ रह के ज्यादा ताम झाम ना करते हुए सिंपल तरीके से मनाओ तो ज्यादा अच्छा है। बिल्कुल। अच्छा, आप मन लगातार कॉमेडी करते रहिथो, एक आध कोई कॉमेडी आप मन सुनाना चाहो या फिल्म के कोई डायलॉग वही जेन ला दर्शक ला सुनाना चाहो? अभी आते। अभी तो दिमाग में इतना कुछ भर गए है ना कि कोनो डायलॉग मोला अभी तुरंत में याद तो आवत नहीं है। या फिर लेकिन अपील के माध्यम से, हाँ। लेकिन मैं एक्सप्रेशन करके दिखाता हूँ, जिन दर्शक मन ला बहुत पसंद आथे, हाँ, है ना? ओकरे माध्यम से ही एक अपील कर दो कि दर्शक आप 7 जुलाई कैसे आ सकत हो। संगवारी हो, का है ना, मोर पिक्चर ना संगवारी हो, 7 जुलाई के आवत है, बहुत जबरदस्त, एकदम रहस्य और रोमांच से भरे हुए हवय, तो देखे ला जरूर आओ, जरूर मजा आही आप मन ला, है ना? हमन पूरा टीम, हमन एडीएम शो के सब कुछ, पूरा परिवार लेके आ, छोटे से लेकर सियान तक सब कोनो देख सकत है, तो आए ला झन भुलाए संगवारी हो। क्या बात, क्या बात। तो तुषार भाई, आप कैसे टाइप के टीम के सामने बिल्डअप करत रहे और आनंद भाई के साथ में कैसे? वो कुछ बोला है, ओकर से पहली मैं कुछ बता देवत हूँ आंसू के बारे में कि दर्शक मन ला सिर्फ ये जानत हे कि डीओपी के काम करथे करके, नहीं, एक्चुअली वासु ह पूरा बैक साइड के जो भी टेक्निकल काम है, पूरा वही ह संभाले है, डीओपी है, ठीक है, कैमरा ला पूरा, पूरा कैमरा के टेक्निकल नॉलेज, माइक वगैरह के टेक्निकल नॉलेज, और एडिटिंग भी यही करे पिक्चर के। अच्छा। एडिट मैं करे हूँ, कलरिंग, वीएफएक्स, और जो भी ओकर से रिलेटेड है, जो भी काम, कलरिंग, वीएफएक्स और डीआई वगैरह, वो सब वासु ही करे। अब कुछ का पूछत रहे? जी, तो बताते हो आप मन हा कैसे तैयारी ओकर करे रहे हो और फिल्म बनाना है, कहीं ना कहीं दर्शक के पूरा छत्तीसगढ़ और बाहर के भी देखने वाला है, उधर सबके नजर रही, काबर कि छत्तीसगढ़ के पहली ऐसे यूट्यूबर है जिन हा अपन दम पे एक फिल्म लेके आथे, तो सबके नजर रही, तो हमला काम कैसे करके देना है, कितना चैलेंजिंग रही साहब? काम चैलेंजिंग तो बहुत रहिस हे, ठीक है, पहली बार करत रहेन ये काम ला। वीडियो तो बनात रहेन पुराना, मतलब एडीएम शो के सब वीडियो ला बनाए के बाद ये ह एकदम से मतलब हाई लेवल के काम हो गिस हमर बर। हर चीज परफेक्ट चाहिए। हर चीज परफेक्ट चाहिए, हर चीज परफेक्ट करना है, ठीक है। पिक्चर ला अब एडिट भी करत हन, वीएफएक्स करना है या फिर डीआई करना है, तो परफेक्ट होना चाहिए। कैसे अच्छा लगही, का अच्छा लगही, एक बार नहीं, दो बार, तीन बार, चार बार, जितना बार ओला करना है, अच्छा आना चाहिए, मतलब दर्शक ला पसंद आना चाहिए वो चीज। तो ओमा बहुत मेहनत लगे हमन। प्रॉपर एक प्लानिंग और बैठ के सोच के ओकर बाद फिर फॉलो करके, मतलब तैयारी करना है या फिर फ्लो में जाना है। पूरा फ्लो में, मतलब एक जैसे होथे नहीं कि एक काम करेन, ठीक है, तब एक काम करत हन, करत हन, बीच में खुद ला ऐसे लगथे कि नहीं, मैं अउ अच्छा कर सकत हूँ, ठीक है, तब फिर वो काम ला करना। तो ये हमर एल्गोरिदम रहिस हे। परफेक्शन ना दिखे, तब तक आप लोग करो, रिपीट करो और अच्छा से अच्छा। हाँ, तो ये पिक्चर में ना यही एल्गोरिदम रहिस हे कि ओला निखार सकन, अउ अच्छा कर सकन, अउ अच्छा कर सकन, भले कतको समय लगे ओमा। तो अभी अब सुकून है, अभी आप मन जो काम करें तो कहीं ना कहीं एक अच्छा आशा है। आशा है। आशा है दर्शक मन से पसंद आही सबला। तो अपील का करना चाहो आप? हाँ, अपील तो यही है कि 7 जुलाई के पिक्चर लगत हवय संगवारी हो, तो आप सब झन ला देखे ला आना है। सब मॉल वगैरह मन में लगही पिक्चर ह, त झारा झारा नेवता है सब झन ला। हमन तो मेहनत कर चुके हैं। हाँ, बाकी दर्शक आपके ऊपर है, दर्शक के ऊपर। जी, दर्शक के पारी है और आप मन ज़्यादा से ज़्यादा संख्या में आके फिल्म ला देखना है और लगातार अपडेट बर आप मन सीजी नरेश के साथ बने रहू। तो हमर मेहमान मन के साथ में आपके गोठ बात करथन और ये इंटरव्यू आप मन ला कैसे लगिस कमेंट्स करके जरूर बताहू और बस मया दुलार आशीर्वाद बनाए रहे। जय जोहार। सबो जन जय जोहार। के बहुत बहुत धन्यवाद। नरेश भाई की बहुत बहुत धन्यवाद है और नरेश भाई बहुत अच्छा काम करत है और नरेश भाई भी सपोर्ट करिहा और हमू मन ला सपोर्ट करिहा। बिल्कुल। तो संगवारी हो, 7 जुलाई के देखे बर आना है सरई। सरई।